हमरा गांव में बियाह ले पहले हर लड़किन के गांव के लोगन के सोझा घोड़ा के संगे ऐसन काहे के करे के पड़त रहे। हमनी के गांव में एगो अजीबे रिवाज रहे जवना के चलते हमरा बियाह के नाम ले डर लागत रहे। कहे के त हम एगो गांव वाली रहनी और गांव के लोग अक्सर बहुते हिम्मत वाला होखेला, बाकी हम त बहुते कमजोर दिल के लड़की रहनी। रिवाज के नाम ले हमरा अतना डर लागत रहे कि हम बियाह ना कल चाहत रही। हमार उम्र 23 साल हो गई रहे। हमरा गांव में लड़किन के बियाह 18 साल के उम्र में क दिहल जात रहे। बाकी हम अपना घर के लोगन ले पहले ही साफ साफ कहले रहनी कि हमरा बियाह नइखे करे के। हमार माई बाबूजी हमार जबरन रिश्ता करे के कोशिश कैले, बाकी हम हमेशा घर से बहरी निकल जात रहनी। हमार घर के लोग जानल चाहत रहे कि बियाह से हमार कौन समस्या बा, बाकी हमरा ई बतावे में शर्म आवत रहे कि घोड़ा से जुड़ल रस्म ले हमरा डर लागत बा। हम गांव के लोग के सोझा अपन तमाशा नइखी बनावल चाहत। हमने के गांव के मुखिया के ओरी ले इस रस्म के कल जात रहे। गांव के मुखिया के ई कहल रहे कि बिना रस्म के कौनो लड़की के बियाह नइखे हो सकत। बियाह ले 1 हफ्ता पहले गांव के सब लोग के जुटा के दुल्हन ले ई रस्म करावल जात रहे। हमरा आजो उ दिन बहुते बढ़िया ले याद बा जब हमरे गांव के लड़की अंजलि के बियाह होत रहे। हम जीत करके बाबूजी के साथे भीड़ वाला मैदान में रस्म देखे चल गईनी। अंजलि दुल्हन बन के अपना बाबूजी के संगे गांव के मैदान में आयल रहली। ई सब देखे खातिर खाली गांव के मर्द लोग ही जुटत रहे, बाकी हमरा रोला के चलते बाबूजी हमरा के अपना संगे ले गईले। वैसे भी हम छोट रहनी, एह से केहू मना ना कैलस। दुल्हन बन अंजलि के घोड़ा के भीरी ले गई और रस्म के शुरू कल गई। अंजलि के चीखे के आवाज ले आसमान फाटे लागल। उनकन ओढ़नी एक ओरी गिर गई। वो पूरा तरह ले बेहाल हो गई रहली, बाकी ना तो लोग के उनका पर दया आई ना घोड़ा के। घोड़ा तो शायद अंजलि के चाहे वाला रहे। वो ओकरा के देख के पागल हो गई। अंजलि के बेहाल रूप देख के हमार सांस रुक गई, बाकी सब केहू ऐसन लौकत रहे जैसे कुछो ना भइल होके। मुखिया साहेब भी उहे रहले और ये रस्म के हिस्सा रहले। ये सब उनका आदेश पर ही होत रहे। मुखिया जी के कहल रहे कि एह तरह ले गांव के लड़की मर्द ले प्यार और उनकर सम्मान करे सीख जाली। बाकी ई बात हमरा समझ ले परे रहे अब घोड़ा आ इंसान के बीच कौन संबंध बा। बाकी ई बात हमरा तबे पता चलल जब हम खुद ओह रस्म के देखे गई रही और ओकर हिस्सा बन गईनी। अंजलि के पूरा दिन उ घोड़ा के संगे बितावे के रहे। घोड़ा खुदे अंजलि के लेके गांव के जंगल के ओरी चल गई। सबकरा के बढ़िया ले मालूम रहे कि अब घोड़ा अंजलि के लेके साज के ही लौटी, लेकिन के हालत बहुते खराब हो जात रहे। उनका देह पर घाव तक रहत रहे और कुछ के तक कपड़ा तक फाटल रहत रहे। बाकी केहू के तनिको दया ना आवत रहे और सबका के इहे लागत रहे कि ई रस्म बहुते जरूरी बा। घोड़ा अंजलि के लेके चल गई। लोग भी अपना काम पर वापस गए, बाकी अंजलि के हालत और उनकर चिचियाई हमरा मन और दिल में घूमत लागल रहे। हमरा समझ में ना आवत रहे कि अंजलि दिन भर घोड़ा के सनक कैसे बर्दाश्त करी है। बस वही दिन हम तय कर लेनी कि हम बियाह ना करब, काहे कि हम अपना के घोड़ा के हवाले ना कर पाई। बाकी कहल जाला ना कि कबो कबो आदमी जवन ना चाहेला उहे ओकरा किस्मत में लिखल होला। शायद बियाह हमरा किस्मत के हिस्सा रहे, काहे कि हमरा जिंदगी में आदित्य आ गए। पिछला कुछ महीना से बाबूजी बीमार रहले। हमार 2 गो भाई रहले और दोनों शहर में काम करत रहले। यही से हमनी के गांव के जमीन पर खाली बाबूजी ही काम करत रहले। बाबूजी के बीमारी के देख हम तय कैनी कि बाबूजी के जगह पर हम अपना जमीन पर काम करब। बाबूजी कहे लगले कि रोशनी तोहरा बस के बात नइखे बेटा। बाकी शुरुए ले हम जिद्दी अब बेसी बोले वाला रहनी और यही ले बाबूजी हमार बियाह ना कर पावले रहले। हम बाबूजी के बिछौना पर लेटवा के खुदे तैयार होके खेत के ओरी चल दिहनी। हम एगो लम्हर आ सुंदर लड़की रहनी। बचपने ले खेत में खेलत आयल रहनी।
ई काम हमरा खातिर कठिन ना रहे। यही से हम अपन फैसला बदले लगनी। गांव के बाकी लड़किन निहन हमहू हमेशा घूंघट में रहत रहनी। यही से गांव के मर्द लड़किन के बुरा नजर ले ना देखत रहले। बाकी खेत में काम करे के खातिर हमरा अपन घूंघट हटावे के पड़ गई और तबे आदित्य के नजर हमरा पर पड़ गई। आदित्य जमीन के लेखा जोखा के काम करत रहले। कहे के त ई जमीन हमनी के रहे, बाकी मुखिया के आदेश के चलते और हमनी के कमाई के एक हिस्सा मुखिया लगे जात रहे। हमरा के देख के वो अपन पलक नीचे कैल भुला गए और अचरज से पूछे लगले कि तू के हो। हम बता देहनी कि हम रोशनी हैं, बाबा दिनेश के बेटी। वो हमरा और ध्यान से देखे लगले और कहले कि तू ता उम्र में बड़ लागत बाड़ू, तोहार अभी तकले बियाह नइखे भइल का। हमार ना सुन के उ धीरे से कहे लगले कि अगर मुखिया के पता चल जाई कि तू अभी ले बियाह नइखू कैले तब बहुते बुरा हो जाई है कि हमनी के गांव में लड़किन के बियाह कम उम्र में हो जाला और मुखिया के आदेश है। हम चुप हो गईनी, काहे कि हम बढ़िया से जानत रहनी कि बाबूजी ई बात मुखिया ले छिपा के रख ले रहले कि हमार अभी तक बियाह नइखे भइल और हम 23 साल के हो गइल बानी। आदित्य के नजर हमरा पर टिकल रहे। पता ना उनकर आँख में का रहे कि हम लजा के फेरू से अपन चेहरा के घूंघट ले ढाक लेनी। वो कुछ देरी ले हिसाब किताब करत रहले और साथे साथे उनकर नजर हमरे पर टिकल रहे। कालू फेरी से भेंट करे के कह के उ लवट गईले। हमरा उनकर बात ना बुझाइल कि वो हमरा से फेर ले काहे मिले के कहत बाड़न। जब उनका से हमनी के जमीन पर उगे वाला अनाज के बारे में सब जानकारी लिखवा देले रहनी। दिन भर खेत में काम करके सांझ के घरे लवटनी तक खुशी ले बाबूजी से कहनी कि हमहू आराम से खेत में काम कर सकेनी। बाबूजी कहे लगले कि ई तोहार काम ना है बेटा, हम मरे ले पहले तोहार बियाह करके तोहरा के विदा कइल चाहत बानी, बाकी तू बाड़ू कि अबे तक ले हमरा दुआरी पर बैठल बाड़ू। बियाह के बात सुनते हमरा दिमाग में आदित्य के चेहरा अपने आपे आ गई। ई तो अपने आप हो गई रहे। हम अचरज में पड़ गईनी कि काहे कि आजो पहला बेर हम देखनी कि बियाह के नाम पर हमरा दिल और दिमाग में केहू के चेहरा उभरल बा। एकरा बाद हम माई के साथे घर के काम में व्यस्त हो गईनी। अगला दिने फेरू ले खेत में गईनी, काहे कि जबले बाबूजी ठीक ना हुई हैं तबले हमरे उनकर जगह पर देखे के रहे। आदित्य खेत में आ गईले। ओ घरी ई जगह एकदम सुनसान रहे। वो हमरे साथे हमरा खाट पर बैठ गईले और अपन हाथ में पकड़ल नोटबुक आ कलम एक ओरी रख देले। हम समझ ना पाओनी कि वो 12 बजे ही काहे आ गए रहले। हमरा ओरी देख के वो बहुते आराम ले कहले कि तू कोई के पसंद करेलू का जे अभी तक ले बियाह नइखू कैले। हम संकोच ले कहनी कि हमार बियाह ना करे के कारण वो खास घोड़ा बा जौना के संगे बियाह ले पहले दुल्हन के रस्म करे के पड़ेला। हमार बात सुन के वो अचरज में पड़ गईले और पूछले कि ओकरा में कवन बड़ बात बा। आज तक गांव के कुल लड़की उ रस्म के पूरा कइल बाड़े, दुल्हन बनल बाड़े, फिर तोहरा का परेशानी बा। हम अचरज ले आदित्य के ओरे देखनी आ पूछनी कि का तोहरा ई सब अजीब ना लागेला, कैसे एगो लड़की घोड़ा के साथ है। वो कहे लगले कि ई सब उ बचपन से देखत आइल बाड़ी और इस सब गांव के लोग शुरू ले ही ई रस्म के करत आइल बाड़े। यही से ना तो ई अजीब लागत बा और न खराब। मुखिया बहुत नीमन इंसान हवे और यदि वो ई रस्म के शुरू कैले बाड़े तो एकरा पीछे कोनो खास कारण जरूर होई। शायद यही ले मेहरारू सब अपना पति के खुश करे सीख जाली सब। यही से त गांव के सब मेहरारू ब्याह के बाद अपना मर्द के इज्जत करेले और ओकरा के शिकायत करे के मौका ना देवेले। मुखिया के घोड़ा आजुओ बहुते सुंदर बा और चाहे वाला बा। कोनो लड़की के ओकरा से कौन दिक्कत हो सकता। हम खिसिया के आदित्य से पूछनी कि क्या रौरा नइखी जानत कि कुछ लड़किन के वापसी में का हालत रहेला। आदित्य कहे लगले कि मर्द के खुश कैले गो कठिन काम होला आ ओकरा के सीखे खातिर कुछ तकलीफ उठावे के पड़ी। आदित्य के बात सुनला के बाद हमरा बुझाइल कि गांव के लोग इस बात के इतना आदत पड़ गइल बा कि उनका लोग के में कोनो कमी कोनो गलती नहीं लौकत।
कवन आदमी ई बात बर्दाश्त करी कि ओकर होखे वाली मेहरारू ओकरा ले पहले घोड़ा के संगे कुछ पल बितावे। हमार खीस देख के आदित्य हमरा से एने ओने के बात करे लगला। ओकर बात बहुते सुंदर आ मीठ रहे। जौना तरह ले उ हमरा से बतियावत रहले, हमरा मन में उनका खातिर प्यार पैदा हो गई। ई पहला बेर भइल रहे। जाए के दिने आदित्य कहले कि तू अपना दिल ले घोड़ा के डर दूर करा, काहे कि जल्दी हम माई के तोहरा घरे भेजब। हम चिंतित लहजा में पूछनी कि काहे तोहार माई हमरा घरे काहे आवत पड़ी। हमरा बेवकूफी देख के आदित्य हंसे लगले और कहले कि उम्र में तो तू बड़ बाड़ो, बाकी बुद्धियो अबहियो छोट नियन बा। और वहां से चल गए। बाकी जैसे हमरा उनकर बात समझ में आइल कि उ का कहत रहले, हम शर्म ले गुलाबी हो गईनी। हम त सोचियो ना सकत रहनी कि पढ़ल लिखल मुखिया के मुंशी के हमरा से प्यार हो जाई। हम उनका ले बियाह करे के सोचे लगनी। बाकी फिर उहे बात बियाह के बारे में सोचते हमार घोड़ा के बारे में सोच के हमार जान जाए लगल। हम आदित्य के साथे अपन जिंदगी बितावे के चाहत रहनी, बाकी उ घोड़ा के साथे एक दिन भी ना बिता सकत रहनी। हम घरे लौटनी तो चेहरा पर विचार के रेखा रहे। अब बाबूजी के भी एकर एहसास हो गए रहे। बाबूजी हमरा ले बहुते मिलनसार रहले। जब वो हमरा से हमार समस्या के कारण पूछले तो हम उनका ले आदित्य के बारे में सच्चाई बतौनी और इस संग ही हमार ब्याह न करे के पीछे के कारण भी बतौनी। बाबूजी खुशी ले पागल हो गए। वो कहे लगले कि वो तो एगो पढ़ल लिखल अब बहुते नीक आदमी हमें। ऐसा लड़का से रिश्ता बहुते किस्मत के बात होला। यदि आदित्य के माई हमरा द्वार पर आए गईली तो हम कबो ना कहब। जहाँ तक घोड़ा के सवाल बा, आज तक वो कोनो लड़किन के कोनो नुकसान नहीं पहुँचौले। वो बहुते प्यारा घोड़ा होवे, हर वक्त मुखिया के अस्तबल में बंद रहेला। बाबूजी के बात सुनला के बाद हम सोचे पे मजबूर हो गए। पूरा रात हम अपना हालात से लड़ाई लड़त रहनी। फिर दिमाग में एगो तरीका आयल जेकरा ले हम एह रस्म से बच सकत रहनी। अगला दिने दोपहरिया में आदित्य हमरा से मिले अइले। कहले कि माई आजो साज के तोहरा घरे आई हैं। हम डेराते आदित्य ले पूछनी कि का ई नइखे हो सकत कि बियाह गांव में ना होखे। हमार दोनों भाई शहर में रहले और रौरा भी काम के खातिर शहर जाए नी। हम अपना भाई लोग के लगे चल जात बानी, रौरा उहवे आके हमरा से बियाह कर ले। आदित्य हमरा चेहरा देख के कहे लगले कि लागत नहीं खे कि तू गांव के लड़की हो, काहे कि गांव के लड़की त बहुते बहादुर हो खेली सन। हम तोहरा से बहुत प्यार करेनी, यही से हम तोहार कुल बात माने के तैयार बानी। जब माई रिश्ता तोहरा घरे के लेके आई हैं तो तू अगला हफ्ता शहर चल जइहा। हमहू अपना माई के साथे ओही जा आ जाए। आदित्य के बात सुन के हम खुशी ले पागल हो गई। बहुते आसानी ले हमार बात मान गए रहले, बाकी किस्मत में त कुछ और लिखल रहे। हमरा एह रस्म ले गुजरे के ही रहे। जब हमार आदित्य के रिश्ता पक्का भ गईल तो हम अपना सामान बांध लेनी। हमार बाबूजी हमरा के गाड़ी में बैठावे खातिर गांव से बाहर निकले वाला रास्ता पर चल दिहले। वो हमरा के बहुत बात बतावे लगले कि दोनों भाई हमरा के बस स्टैंड से ले जइहे लोग। ऊंच नीच के रास्ता पर चलत हमनी के बहरी बनल बस स्टैंड पर पहुँचे वाला रहनी जा कि अचानक एगो धूर उड़ावत गाड़ी हमनी के लगे आके रुक गई। बाबूजी तुरंते हमरा के घूंघट ठीक करे के आदेश दिले, काहे कि वो मुखिया के गाड़ी रहे। आज तक हम कबो उनका के आमने सामने ना भइल रहनी। हमरा बहुते डर लागत रहे। वो बाहर निकल अइले। बाबूजी मुखिया के अभिवादन कैले, हमहू उनका के अभिवादन कैनी। मुखिया पूछले कि ई केहा गांव ले बहरी जाए वाला राह के ओरी काहे जात पाड़ा। बाबूजी डेरात बतौले कि हमार बेटी है, हम इनका के शहर में अपना बेटा लोग के लगे भेजत पानी। मुखिया साहब कहे लगले कि हमरा त बस इहे मालूम रहे कि तोहार दूगो बेटा बाड़े, इस बारे में हमरा त ना मालूम रहे। यही बीच मुखिया के एगो नौकर उनका नजदीक आके कुछ कहलस, जवन सुन के वो खिसिया के कहे लगले कि तोहार बेटी 23 साल के हो गई बिया और अभी तकले तू ओकर बियाह नइखा कैले और अब तू ओकरा के बियाह खातिर शहर भेजता रह।
हमनी के गांव के लड़की कब ले गांव से भाग के बियाह करे लगली सन। उनकर नौकर शायद हमरा बारे में सब कुछ बता देले रहे। बाबूजी हकलाए लगले और कहे लगले कि ऐसा नहीं खे, इनकर बियाह त रौरे लगे काम करे वाला आदित्य के संगे हो रहल बा। बाकिर इनकर भाई लोग के इच्छा बा कि उ लोग के धूमधाम से विदा करे, त एही ले शहर में तनी बड़ बियाह कइल जात बा। मुखिया कहे लगले कि वापस अपना घरे के ओरी लौट जा। गांव के रस्म पूरा कइला के बाद ओकरा के शहर भेज दिया। अब जितना बड़का बियाह करे के होई उतना बड़का बियाह करा। बाकिर हमनी के गांव में कोनो लड़किन के बियाह बिना रस्म के पूरा कइले ना होई। अगर तू ना मनला तो तोहरा के बागी मानल जाई और तोहार एक गांव में रहल मुश्किल हो जाई। मुखिया के लोग तो हमार जान निकाल देले रहे। हम जौना राहिले बाच के निकलल चाहत रहनी वही में फंस गए रही। अब तक कोनो तरीले हम बाच ना सकत रहनी, काहे कि अब तक मुखिया के हमार उम्र भी मालूम चल गई रहे। बाबूजी हाथ जोड़ के माफी मांगले और हमरा के लेके घरे आ गेले। बाबूजी डेरात रहले, उनका के डर लागत रहे कि कहीं मुखिया कोनो फैसला मत ले लेबे। हम बाबूजी ले कहने कि हमरा चलते रौरा चिंता नइखे करे के, हम रस्म खातिर तैयार बानी। हम बाबूजी के आँख में लोर ना देख सकत रहनी, तो हम तय कईनी कि हम अपना के घोड़ा के सौंप देब। 2 दिन के बाद हमरा रस्म खातिर मैदान में जाए के रहे और ओकरा ले 1 दिन पहले आदित्य हमरा से मिले अले। वो मूड़ी नवा के कहले कि मुखिया जी बहुते खिसियाइल बाड़े कि उनकर नौकर होखला के बावजूद हम उनका ले अपन रिश्ता काहे छिपौनी। कहे लगले कि तू बिना चिंता फिक्र के ई रस्म करा, हम तोहरा के भरोसा दियवत बानी कि तोहरा के कुछ ना होई। आदित्य लौट गईले और हम पूरा रात जागल बितौले रहनी। अगला दिने सवेरे 10 बजे उनका हिसाब से हमरा के दुल्हन बना के मैदान में ले गई। जब हम पहला बेर अंजलि के घोड़ा से शिकार होत देखनी तो ऊ बात मन में अटक गई रहे और इहे ऊ जगह रहे। मुखिया के एगो नौकर हमरा ओरी आइल और हमरा के घोड़ा के ओरे बढ़े के कहलस। गांव के सब मर्दन के नजर हमरा पर टिकल रहे। हमार घूंघट रोज निहन बाहर रहे, लेकिन ओकरा बावजूद भी हमरा मुखिया के पीछे खड़ा आदित्य लौकत रहले। जैसे ही घोड़ा के नजदीक पहुंचनी त अचानक ऊ अपना जीभ से हमरा के चाटे लागल। हमरा अतना डर लागल कि हमार हाथ गोड़ कांपे लागल। ऊ अपन गर्दन के हमरा माथा से रगड़त रहे, जैसे कि प्यार के इजहार करत होखे। अंजलि चिल्ला के पूरा मैदान अपना कपार पर उठा ले रही। बाकी हम अपना बीमार बाबूजी के ऐसन कोनो काम से परेशान ना कर चाहत रहनी। यही से वो घोड़ा के हर हरकत के शांति से सहत रहनी। कुछ देर बाद मुखिया के एगो नौकर हमरा के जबरदस्ती घोड़ा के ऊपर बैठा देहलस और ओकरा बाद घोड़ा खुदे हमरा के लेके गांव के दूसरा ओर जंगल के ओरी दौड़े लागल। हमार ओढ़नी भी नीचे गिर गई रहे और हमार सांस पूरा तरह ले फूलत रहे। घोड़ा के गति त बढ़िया रहे, हमरा खातिर ओकरा पर बैठल बहुते मुश्किल हो जात रहे। जैसे घोड़ा जंगल के भीतर पहुंचल हमरा डर लागे लागल कि कौनो गांव के आदमी ओह ओरी ना आवत रहे। हम सुनले रहनी कि जंगल में बहुते खतरनाक जानवर बाड़े और यही से केहू के ओरी जाए के इजाजत नहीं खे। घोड़ा रुके के नाम ना लेत रहे और ऐसन दौड़त रहे जैसे रोजे आवत होखे। ओकरा रास्ता के बारे में अंदाजा रहे। बहुत देर के बाद जब घोड़ा रुकल तो हम ही देख के अचरज में पड़ गईनी कि जंगल के बीचों बीच एगो आलीशान घर बनल रहे, जेकरा के आगे घोड़ा खुदे रुक गई रहे। हमार हालत बहुते खराब हो गई रहे। हम गिरत पड़त घोड़ा ले नीचे उतर गईनी। हमरा ना बुझात रहे कि हम का करी। घोड़ा भी हमरा प्रति अपन प्रेम के इजहार करत रहे। 5 मिनट ना बीतल रहे कि दूसरा ओरी ले एगो बड़ गाड़ी आके हमरा लगे रुक गई। ओकरा में ले उतरल मुखिया के देख के हम अचरज में पड़ गईनी कि ऊ एहिजा का करत पाड़े। मुखिया जी मुस्कुरा के हमरा लगे आके हमरा ओरी देखे लगले। उनकर नजर हमरा वजूद के आर पार होत बुझात रहे। हमरा बहुते लाज लागत रहे, काहे कि रास्ता में हमार ओढ़नी कहाँ गिर गई रहे पता ना। हम उनका सामने ऐसे ही खड़ा रहनी। घोड़ा के रफ्तार के वजह से हमार हुलिया बिगड़ गई रहे। मुखिया हमरा भीरी आके हमरा चेहरा पर ले हमार बाल अपना हाथ से हटा के कहले कि तू त
बहुते सुंदर बाड़ू, लेकिन तू अपना उम्र निकाल चुकल बाड़ू। अगर तू कम उम्र में हमरा लगे आ गई रहतू तो हम और ही खुश रहती। मुखिया के बात सुन के हमरा कपार पर आसमान गिर गई। हम सोच भी ना सकत रहनी कि जवन ऊ कहत रहे। वो हमार हाथ पकड़ के हमरा के भीतरी ले जाए लगले। हम अपना के छोड़ावे लगनी, बाकी हमार ताकत मुखिया से कम रहे। घर ले बहरी ही हमरा ले जबरदस्ती करे लगले। हम कोनो तरह ले मुखिया के गंदा नियत के शिकार ना बन चाहत रहनी। उनका गाड़ी में बैठल नौकर भी तमाशा देखत रहले। अचानक घोड़ा सही समय पर हमला करके ओकरा छाती पर लात बरसावे लागल। मुखिया के नौकर गाड़ी से उतर के भागे लगले। घोड़ा के क्रोध से कुछ मिनट में मुखिया के कहानी खत्म हो गई और उनकर मौत हो गई। उनकर नौकर घबरा गए। जब घोड़ा के खीस तनी कम हो गई तो वो एक बार फेरू ले हमरा लगे आके जीप से हमरा के चाटे लागल। बाकी ऐसन का भइल रहे कि जवन घोड़ा अपना मालिक के ही मार देहलस। मुखिया के एगो नौकर हमरा लगे आके आपन चादर उतार के हमरा कान पर रख देहलस और कहलस कि ऊ लोग बहुते मजबूरी में इस सब नाटक के बर्दाश्त करत आइल बड़े। ऊ दोनों नौकर बढ़िया से जानत रहले कि कैसे ओह लोग के मुखिया एह रस्म के आड़ में गांव के लड़किन के निशाना बनावत रहले और सांझ के ओ लड़किन के धमकी देके वापस भेज देत रहले कि ऊ लड़की कब्बो मुखिया के खिलाफ आवाज ना उठा सकत रहे लोग। घोड़ा मुखिया के वफादार घोड़ा रहे, जवन लड़किन के यहाँ खाली उनका कहला पर ले आवत रहे। बाकी हमरा बारी पता ना वो हमरा से काहे वफादारी कैलस और अपना मालिक के प्रति ना कैलस भी हमरा सोझा बियाह ले पहले ही खुल गए रहे। वो दोनों जना हमरा के सांझ तक ओहिजा रख ले, अपना मालिक के जंगल में ही जरा देहले आ सांझ के हमरा के घोड़ा पर सवार करके गांव में भेज देहले ताकि गांव के लोग के शक ना होखे। हमरा के बिल्कुल ठीक देख के बाबूजी खुश रहले। ठीक अगला दिने एक खबर पूरा गांव में फैल गई कि मुखिया जंगल में गए रहले और लौट के ना आइले। ये खबर सुन के पूरा गांव समझ गई रहे कि वो अब नहीं खन। बाकी हमरा दिल के ठंडक पहुंच गई रहे। मुखिया के दोनों नौकर हमरा से वादा कैले रहले कि कबहू केहू के ना बतावे के कि सच्चाई का बा, ना तो गांव के सब लड़किन के घर उजड़ जाये। कहे कि ब्याह से पहले वो मुखिया के शिकार के निशाना बन गई रहली। अगला हफ्ता हमार आदित्य के बियाह हो गई और बियाह के राती आदित्य हमरा से पूछले कि तोहरा के घोड़ा कोनो तकलीफ त ना पहुँचैले ना। हम तुरंत कहने कि ना, वो हमरा संगे बहुते बढ़िया व्यवहार कैले। आदित्य कहले कि असल में वो घोड़ा उनकर ही रहे और बहुते सुंदर रहे, यही से मुखिया ओकरा के आदित्य से ले रहले। बाकी वो घोड़ा शुरू से आदित्य के वफादार रहे आ एक रात पहले आदित्य घोड़ा के बढ़िया से समझौले रहले कि वो हमरा के बिल्कुल भी परेशान ना करे, बल्कि हमार देखभाल करे। घोड़ा बहुते वफादार जानवर है। वो अपना मालिक के बारे में सब कुछ बहुत बढ़िया से समझेला। हमहू अपना घोड़ा के जवन बात समझा देनी वो तुरंते समझ जाला। यही ले हमरा यकीन रहे कि वो तोहरा के एको गो खरोच ना आवे दीही। धन्यवाद दोस्तन लोग के।